आता मी श्रीदा आजीकडेच दिसू दोन श्लोक आमक वरला कुंती मातान सांगिले कडेरचे तांतू आम्ही प्रवेश करूया. त्वयि मे अनन्य विषया मतिर्मधुपते सकृत रतिमुद्वहता दत्ता गंगे वौगमुदन्वती. हंगा कुंती मागून घेतस दावा लगी तिगेले प्रार्थने कसं ते निमगेतस म्हणून आम्ही सममना करून घेवका. जर तू कसं म्हणल्यार ती सांगतस हे मधुपती हे कृष्णा असकृत असकृत म्हणल्यार कॉन्स्टंटली निरंतर जावन पई मी अनन्य विषया मेगेले महती महती म्हणल्यार बुद्धी मेगेल बुद्धी अनन्य जावन तुक मात्र तुगेले चरणाकच स्मरण करदवा मेगेल बुद्धी कशी ताका बेस्ट एक एग्जांपल दितस ती कशी गंगे कितले अडचणे समुद्राक वचून मेळत ती गंगे कोण वाटेरस म्हण पळयना कितले फातोर जावते सन्न गुड्ड की ओडोड पर्वत की कसले जावते मार ते गंगेले उदाहरण दिवन ती आमका आमगेले मन घट्टी करता म्हणून आमकां हांगा शिकयतस. आम्ही येतना विचलित जावचे नज गंगे कशी तिगेल निर्धार चुक्कन तिले समुद्र वचून मेळता कसं नमन अडचण असतरी तशीची आमगेले महती महती म्हळ्यार बुद्धी ते अनन्य जावका कृष्णाल वैरीची आम्ही आमगेले बुद्धी दवरून घेवका म्हणून ती हांगा मागून घेतस. ते देखून आम्ही हांगा कसं उडगास येता म्हणल्यार भगवद्गीतेन तुयदावान अशी सांगला पुरा कडेने पंच अध्याय पळयल्यार तुमका कळता. 13 अध्यायांतू ज्ञाना विषयी सांगता देव ज्ञानाचे आर्जन कोरका जाल्यार 20 स्टेप्स अमानित्वम अदंबित्वम अहिंसा शांतिरार्जव म्हणून सांगून अशी 20 स्टेप्स ज्ञान अर्जन कोरका जाल्यार तंतू मुख्य जावन प्रभुपाद सांगता ती परपरटांतू दोन्ही मुख्य एक आचार्योपासना आणि दोन्हीचे मयीच्या अनन्य योगेन हे दोन्ही ना जाल्यार वरलेले 8 स्टेप पासून प्रजना ज्ञान पावना ती आम्ही ज्ञानवंत जायना ती म्हणून प्रभुपाद सांगता ती तंतू आम्ही ओळखा कसं म्हणल्यार मयीच्या अनन्य योगेन देव सांगता ते मेगेल वैर अनन्य जावन तुम्ही युक्त जयंती म्हणून सांगता. तशी ती अट्टाचे अर्जुन निमगयता सुरवेरी प्रश्न घालता कृष्णाला की मरणा काला वेळारी कशी तुगेल उडगास काढचे प्रयाण काले च कथम ध्येयम प्रयाण कालांतू कशी तुक मना करून घेवचे म्हणून ते अर्जुनाला उत्तराक प्रश्नेक ते 8 अध्याय सगळे उत्तर तांतूय भगवंतो सांगता ते भक्ती महिने कितले म्हणून दाखवच कितरी मरताना आमक भारी सुलभ जावन आशिल्ले वाट करचे म्हणून देव सांगताना ते अनन्य चेता सततम म्हणून सांगता. कसं म्हणल्यार आम्ही सततम नाही ते सततम आणि हांगा असकृत सम आम्ही एकल्याक म्हणून काण घेव येत कॉन्स्टंटली सततम म्हळ्यार नित्य सदा यज्ञ तगले अनन्य चेता अनन्य जावन तगले प्रज्ञार सुखा म्हणून सांगता. तशीची दोन्ही अध्याय तो मस्त कडेन सांगला मती बुद्धी आमगेल कशी जावका व्यवसायात्मिका बुद्धी म्हणून सांगला. व्यवसायात्मिका बुद्धी म्हळ्यार सिंगल पॉइंटेड इंटेलिजन्स म्हणटा ती
एक वैरी विंगड कंचे आलोचन करूनच दाखल वैर मात्र आमका विचलित जावचं नज भ्रम येसूनच तेन चमकला ते मेळता या येथील कशी ಬಾಯಿ ಕೊಂಡೋನು एक 10 फीट ಬಾಯಿ ಕೊಂಡೋನು ಉದ್ದ ಮೇಲೆ ವಿಂಗಡ ಎಕಡನ್ ಪೊಳೆಯ ಅನೇಕ ಎಕಡ ಪೂರಾ ಕಡೆ 10 फीट ಕೊಂಡೋನ್ ಬೆಸ್ಲರಿ ಉದ್ದ ಎತ್ವೆ ನಾ एक कडन उद्द ಕೊಂಡ್ಲಾರ ಮಾತ್ರ ते 15 कडन 10 फीट ಕೊಂಚಿ बदलाक एक कडन चिके मुखार गेला उद्द मेळता आमका तशीच ते प्रकार आमगेले व्यवसायात्मिका बुद्धी जावका आमगेले अनन्य विषयामती अनन्य विषय अनन्य म्हणल्यारी विंगड अन्य ना तो मात्र कृष्ण मात्र आणि कृष्णा जानतील काम विंगड कोणा मितने साधी ना आमका आमगेल खंयचे प्रॉब्लेम सॉल्व करूक म्हणल्यार ते भावने आम्ही दृढ करून घेवका आम्ही तागेले आमगेले आणि तांगेल ते संबंध दृढ करून घेतले शिवाय आमगेले भक्ती आमका उठेना तागेल वैर प्रेम उठेना ते आम्ही हांगा मना करून घेवका तेक म्हणल्यारी पद्म पुराणांतय सांगला तेची स्मर्तव्य सततम विष्णोर विस्मर्तव्य न जातुचित यत्नाय तका उडगास कडका आणि तक्का विसरू नज हे दोन्ही आम्ही मना करून घेतल्या पुरतय एक सततम स्मर्तव्य सततम विष्णोर यत्नाय तगले स्मरण कडका विस्मर्तव्य न जातुचित हे जे नेगेटिव्ह विसरूनच कसं कोरका सर्वे विधी निषेधासु एतयोर एव किंकरा सर्व विधी निषेधासु प्रत्येक आमगेल शास्त्रांतू विधी असं निषेध असं विधी म्हळ्यारी कसं कोरका निषेध म्हळ्यारी कसं करूनच एक डॉक्टरला चमकल्यार आम्ही सुरेर कसं निमगोचे कसं कोरका असं सल गुळे घेवका 3 पंथा 4 पंथा घेवका विधी कसं कोरका हुनुद्दा पिवका घडिया घडिया निषेध कसले मातेर नाव नोकांती अंगणा सोडू कांती वारे वचून कांती प्रत्येकाक विधी असं निषेध असं तशी शास्त्रांत संगेल कसले विधी जावो कसले निषेध जावो ते कोरका हे करूनच प्रत्येक निषेध आणि विधी शास्त्रा संगीले ए दोन्ही लाईनच पळय ए दोन्ही कंडिशन स्मर्तव्य सततम विष्णू विस्मर्तव्य न जादुचित केतना काही तक विसरूनच केतना तक स्मरण करता ये दोन्ही रूलाचे एतयोरेव किंकरा अज्जे किंकर कैताने कामाच कैताने वरल्यार पूरा विधी निषेध मागीर साईड आदवरे फस्ट ये दोन्ही उडगास करी अंती म्हणून पद्म पुराणांती सांगला तशीची हंगा आमका एक मना करून घेवी येता कुंतीले कसं म्हणल्यारी ती केले हे उत्कट भाव कशी कृष्णाक मेळका कशी कृष्णा पावका म्हळ्यार ते ते एक एंजायटी असना एकच तिक मनांत कशी कृष्णा पावचे म्हणून ते आशी म्हणतात ते लवल्य म्हणतात लवल्य म्हळ्यार ग्रीडीनेस ते ग्रीडीनेस केन्ना आसूं का आमकां हा एक सडील सोडची न्ही आमगेल बुद्दीक अशी जाता म्हणून सांगून देव पावच असल्या पावता बा मेळचे आमगेल निडला बरेल तशी न्ही खंयची आमगेले प्रारब्धांतू आशी केल्यारी मेळना म्हणून कष्ट केल्यारी मेळना आमगेले प्रारब्धांतू बरो नासूं का हे कृष्ण भक्ती मात्र आशी केल्यार मेळता काय खाली आशी केल्या पुरो लवल्यम एकच तका वाट आशी केल्यारी खंडित मेळता म्हणून शास्त्र सांगला ताका एक श्लोक वस इत म्हळ्यारी खंय पुणे तुमका कृष्णाल भक्ती येदी पुणे मेळतवे थंय तुम्ही खंडित वचका इत म्हळ्यारी जन्म कोटी सुकृते कोटी जन्म मुकळल्यारे आमकां हे कृष्णा भक्ती सांगून दितले मेळना ती खंय मेळना खंय चमकल्यारी व्यर्थ प्रजल्प अगत्य नसले उल्लोचे पुरासता कृष्ण भक्ती आमकां खंय आयकून आमगेल चड जाता थंय खंडित आम्ही ऐकू का म्हणून सांगला कसं म्हणल्यार जिह्वान भक्ती भगवत गुणनामधेयम् हरे कृष्णा हरे कृष्णा श्री कृष्ण श्री
कृष्ण भक्ति रस भावितमती प्रीयतां यदि कुतोऽपि लभ्यते तत्र लौल्यं च मूल्यमेकलम् जन्मकोटि सुकृते न लभ्यते कृष्ण भक्ति रस भावितमती कृष्ण भक्ती तज रस अशील भक्ती खई तसल मेळत म्हण जाल्लरी प्रियताम यति कुतोपि लभ्यते खई पुणे मेळत म्हण जाल्लरी तत्र लौल्यम अपि मूल्यम एकलम तज्जे एक मोल कई दीव कजलम एकची मोल कसले लौल्य लौल्य मात्र मी केला पुरते मात्र तजी मोल इति तन मळरी जन्म कोटी सुकृतेर न लभ्यते कोटी कोटी जन्म घेतलेरी असल नमुने सुकृत आमक मेळना इदे पुनः आम्ही भारीची दावाले मर्सी दावाले कृपे आम्ही खंडित पावलंती म्हणून मनाक खंडित कोरनो ते दावाले दास आम्ही ते दावाले आणि आमगेल संबंध इतले प्रीतीची म्हणल्यार कारुण्य वत्सलतो म्हणून मना करून घेव का कुंती देवीला बरी सांगून आम्ही कडेरची स्तोत्र आदरिया श्री कृष्ण कृष्ण सख वृष्णीष भावनितृ राजन्य वंश दहनानपवर्ग वीर्य गोविंद गोद्विज सुरार्ति हरावतार योगेश्वरा किल गुरो भगवन् नमस्ते योगेश्वरा किल गुरो भगवन् नमस्ते कडेरचे श्लोक राहिला ते आम्ही हंगा कुंती देवी कसं करत म्हणल्यारी सुरवेर तीन कशी दवा ಹೊಗಳಿಸಿಲೆ कशीची इंगड विंगड ना मारी इंगड विंगड तगले ग्रे हज्जे रँकारी तक्क ಹೊಗಳಿಸಿತस श्री कृष्ण कृष्ण सका मळरी कृष्ण मळरी हंग अर्जुन नाम अर्जुन विंगडेक नाम कृष्ण म्हणस तगले अर्जुनाल सकतो अर्जुनाल फ्रेंड वृष्णीष भावनिदृक् राजन्य वंश दहनानपवर्ग वीर्य तू वृष्णी वंशाचे श्रेष्ठ तशीची दुष्टरायांक पुरा तू नाश करू आईला गोविंदा गो द्विज सुरार्ती हरा अवतार तू अवतार घेतील कसं लेक गो द्विज सुरा गो मळरी गाई द्विज मळरी ब्राह्मण सुर मळरी भक्त तू अवतार घेतीले गोवा कितरी गाय कितरी गायल प्रीतीच तू ब्राह्मणाल प्रीतीच तू ब्राह्मण मळरी कृष्णाल प्रीतीच आम्ही रुक्मिणीले अंग स्वयंवराते काणीयंतू पळयला रुक्मिणी कृष्णाके कागद पेटयता आपणे शिशुपाला लोट वरडी करू तयार केला अंगा माकी येऊन रक्षण करी म्हणे कागद पेटयता त्यांना ब्राह्मणाला पेटवते कागद तिने ते ब्राह्मणाना अंग द्वारका येईल ಕೂಡಲೇ कृष्णाला अंतपुरा शीदा तका एंट्री तितले प्रीती कृष्णाक ब्राह्मण म्हणल्यारी निमगो जगतीना वेव म्हण कोणाले परमिशन येनाका कृष्णान सांगला कोण ब्राह्मण येयलरी शीदा मे गेले अंतपुराक रीग दी म्हणून तशी इतले प्रीतीचे ब्राह्मण म्हणल्यार कृष्णाक आणि भक्तांक गेले दुःख काढवा येईल तो गो गायले दुःख काढवा येईल तो गायल मोगाच तो तांगेल कितेरी अवतार केतिला कृष्ण इतले म्हणल्यारी कृष्णाक गाय प्रीती म्हणल्यारी एक पंताची के ओढ जलेल ಕೂಡಲೇ कृष्ण सांगता आवसुले यशोदेले की अम्मा आवे गय्ये चोरोचे वत्तम्मा आवे गय्ये चोरोचे वत्ता मिगल फ्रेंड्स लोटो गोपांगे लोटो म्हण सांगता ताक यशोदे उसको तिक केदन प्लेर तिकेल चेरड सान में ओट 4-5 वर्ष ती सांगता नाका ना तू सान दवा सानू म्हणता नाका वत्ताची म्हणता ना तशेल्यार हा वासरा चरयता वासरा चोरोचे हांव म्हाका जातना हांव सान जाला पिनी वासरा पुरा हांव चरयता म्हणटा ना जायता तशेल्या जायता म्हणता जाल्यार यशोदे उसको तशे बा कृष्ण कुत्ता पेटोचे रान्नाक पुरा पूण सांगून ती कसं करते ज्ञानवान करता ती सांगता गुरु गेले निमगो का म्हणा सांदीपनी मुनी लगी गुरुले निमगो का
ताक सकट दीस पुरा पळोच ಒಟ್ಟು वच्ची नाही म्हणलेक ता गुरु नेवची ताय चिके दीस वतना चिके ओड पुणी जाऊ म्हणून सांगून सांगताना कृष्ण अंतर्यामी नव्हे ताक कसं कोरका म्हणून कशी कोरका म्हणून ताक गोतस तो कसं करता मना तुची तागेले गुरुवरी आले उडगास काढता उडले ते तागेले सांदीपन म्हणून ते येता येऊन आईल पळ मा गुरु तागेले निमगई म्हणताना यो कसं कष्ट बा म्हणलेक ता यशोदे तर ती सांगता गुरुलेगी आणि येस ना मस्त ओढ जाव का नव्हताणे वासराक चोरो का जलारी म्हणताना गुरुवरी सांगता ना बा आजी चांग दिसू माते आजीची गोपाष्टमी आजी सूर करो म्हणता कृष्ण भारी खुश येता पायी वच्चो म्हणता गुरु त्यांना तयारी करताना कृष्ण सांगता पायी वत्त मामा पायी गोष्ट गोपाष्टमी काही नव्हे म्हणताना यशोद सांगता ती ती चरण पादूक पुरा रेडी करून दवरती वाण कृष्णाक कृष्ण सांगता म्हाका वाण नक्का अम्मा म्हणता यो वाण नक्क म्हणूनच जेन्ना कसले भायर वतन कांटो फातोर चूप अशी फातोर पुरा लागता नव्हे म्हणताना यश कृष्ण सांगता तशे म्हाका मात्र वे मिगल मोग्गाचे गायेक वस्राक पुरा लागना मम्मा तशें म्हणजे हा वाण गलका म्हणजे लरी कसले पुरा जणाके चार पायाके चार वाण करून दिवता पुरा गायल वस्राले म्हणटा त्यांना यशोद सांगता तशी घालतावना तांक संकड त्यांनी सगड पशु नव्हे म्हणता पशु म्हणलेलेची ताका आराध्य देव नव्हतो गाई कृष्णाल भारी मोग्गाचो गाई कृष्ण सान कृष्ण तो बालकृष्ण ಮತ್ತೆ ದೊಡ್ಡವನ್ ರಡ್ತಾ ಇತ್ತೆಕ ಮಿಗಲ್ ಮೊಗ್ಗ ಆರಾಧ್ಯ ದೇವಿಕ तू पशु म्हणली इत्तेक तू मृग म्हणली इत्तेक तो मृग नाही तो मिगल आराध्य होती आणि तशी म्हणून नज्ज म्हणता त्यांनी यशोद सांगता जायत्र देवा आणि म्हणा मिगेल चूकी जाल्ले तू गेलोची म्हण तितली प्रीती कृष्णाका गाय म्हणलेल्या ते इतले बेजार असून गती बळ्ळारी आजी कितली की आमगेले भारतांत ते गायेक कातोरनु कस जात गावांत ते देखून जाल्लेली इतली गोसेवे कोरका म्हणा तुमगेला सकडा आलं की मागून घेता इत म्हळ्यारी गोसेवे करतील कृष्ण खंडित मेळला कृष्णाले मोग्गाचे का आम्ही प्रीती केल्यार मात्र कृष्ण आमकां उक्की पावता इत म्हळ्यार आमगेल घरले येवन कोणें आमगेले उरले जाल्यार वाडना आमगेल चेरडाक आमगेल मोगाक चेरडाक स्वीट्स की चॉकलेट की हाण ते गायेक ने ते चेरडाक प्रीती केल्यार आमी कितले खुश जाता तशीची ते कृष्णाले ते गोक खंडित तुम्ही मन गट्टी करून एक सेवे कोरकाची पुढे कालान तू सुरवेरची गास कसं केल्यारी गरले की गाये दिवची म्हणून क्रम आशिल्ले कडेरी सुणे दिवची वरलेले आयचे दिसा कितले एडवान्समेंट जाला म्हळ्यार मनीसू सुरवेरी सुणे दिता खावचे आम्ही खावचे काही पुढे चांग खाण करून आणि गाडी येना ती गाय विसरला आम्ही आयच्या दिसाक तशी कर्ण तिला आमगेले भक्ती पुरोग मन येऊ का म्हण जाल्यार गाई एक खंडित उद्धार करचे एक मनांत तुम्ही गट्टी कोरून घेऊ का आणि मुखार धावाला मक्का ये भूयच आमगेल भारत भूमी तू गायल रगत पोडू कनज गायल रगत कितली ताय आमगेल भूंत पडत की तितले ताय आम्ही उद्धार जायना ती खंडित ये उत्तर गायल रगत पडतील एक दिस येऊ का म्हणून प्रति एकल्याने मागून घेऊ का म्हणून विनंती करतस तशीची कडेर म्हणताना कुंती देवी नमस्कार घालतस कृष्णाक आम्ही अन्य कसं फळो का म्हणल्यार हंगा सुरवेरी कुंतीना स्तुती सूर करचे काही पुढे नमस्ये नमस्कार घालल तका तशीची ಎಂಡಂತ कडेरी नमस्कार दिता हंग कसं आम्ही फळो का म्हणल्यार तिगेले परिपूर्ण शरणागती पळो का आम्ही कंप्लीट नमस्कार केल म्हळ्यार तिगेले ये सरेंडर केला तीन कृष्णाक तिने तिगेले प्रपन्न केलेले तिने प्रपन्न जाल्लेले ते भाव पळो का आम्ही म्हणून आम्ही हंगा आमगेले कुंती स्तुती आमगेले मुग्धाय जाल्ले जाल्यारी
तसं करका म्हणल्यार भारी चंद जावन आशिल्ली कुंती स्तुती आमका भारी बेजार जाल्ले आज जाल्ला म्हणून प्रति एक श्लोक आमगेल भागवतांतू भारी चंद ते देखून आम्ही डेली वाचची तशी आमके मन पोरका म्हण दावाला मागून घेकवा इथे म्हणल्यार भागवतांतूच कडेर सांगला तदेव रम्यं रुचिरं नवं नवं तदेव शश्वन् मनसो महोत्सवं तदेव शोकार्णवशोषणार्णवम् यदोत्तम श्लोक यशो गीयते देखून प्रति श्लोक चंद प्रति श्लोक नवे नवेची आणि महोत्सव शे प्रति श्लोक भारी चंद आणि प्रति श्लोक शोकार्णव शोषणार्णवम शोषण आम्ही बेजाराचे समुद्र संती जाल्यार ते बेजार आमगेले खंडितच ते आमगेले दूर करता म्हणून सांगून अनेक कसं म्हणल्यार आम्ही ये कुंती स्तुती आज जाल्लेलस जाल्यार म्हाका खुशी जाल्लो हे सांगिले भारी संतोष जाल्ले इथं म्हणल्यार हांव मेगेल उद्धाराक तर सांगिले म्हणल्यार इतले की आमगेले दासर भजन पुरा पळयला प्रत्येकंतूय तंतंगेल मना सांगचे तशें हांवें मेगेल मना सांगिले हे ऐकून तुम्ही खुश पावले म्हणून खंडित म्हाका गोत्त सर इथं म्हणल्यार भागवतां तुची दंचस्कंदा सांगला वासुदेव कथा प्रश्न पुरुषं स्त्रीन् पुनातिः वक्तारं पृच्छकं श्रोत्रं यत्पाद सलिलं यथा ये वासुदेवाले कथा एक जणाक पुनाती करत काय म्हळ्यार प्युरिफाय करत काय कोणा सकड पुरुष स्त्रीन पुनाती वक्तारम वक्तारम म्हळ्यार सांगताले काय प्युरिफाय करत काय खंडितच पृच्छकम कोणे डाऊट निमलेल की त्या विषयांत कसले सांगले की तितले पुरो त्यांनी प्युरिफाय जाता ते ऑटोमॅटिकली तशीचे ऐकताले श्रोत्र तुम्ही सकड हांवें मेगेले कान्नान ऐकून प्युरिफाय जाता कशी यत्पाद सलिलम येता कशी तागेले पाया तुगून आईल ते गंगेस पळय तिगेले मूल गंगोत्री यमुनोत्री गंगोत्री तसल जागो मागीर ते होळची जागो मागीर ते खंय सर्वता समुद्र सर्वता ते तीन जागे कशी पवित्र जाता की तशीच हे काणी वासुदेवाल काणी ऐकलेले प्रत्येकले सांगिले हांव मागीर प्रश्न केलेले आणि ताजे कमेंट की सजेशन कोणेय दिलेले आणि प्युरिफाय जाता ती म्हणून भागवतान तू सांगितलं सर ते देखून आजी आम्ही एक 2 मिनिटान या सगळेची कुंती स्तुती एक अपास एक 15 पळया माग फिकून पळया 8 वार जाले आम्ही खंय की तुकून कुंती मातान तशी सांगले म्हणून कुंती मातेलो टूची चमकत येयलस आम्ही अपास एक पंत तीन कसं सकड सांगले म्हणून अशीच एक रप्पने मागशी पळोवन एक पंत एक राबोया हंगा सुरवेरी कसं सांगत म्हणल्यार कुंती माता सुरवेरी ती गेले ते नमस्कार घालता ती दावाक नमस्कार घालून कृष्णाक ती सांगता भायरी असो तू भितरी अंतर्यामी जावनय असो तू तसल तू परम पुरुषोत्तम म्हणून सांगून ताका होगळसिता सुरवेरी होगळसिल्या नंतर तागेले अवतारा उद्देश सांगता सामान्य जणांना कसं लेखला म्हणल्यार विनाशाय च दुष्कृता दुष्ट जनाक नाश करूक तो आईला म्हणून एक भावने सकडाक कृष्ण तबा सकडाक येते सकडाक नाश करू येता या सकडाक म्हणून ते तागेला गौण उद्देश मुख्य उद्देश कसले मुख्य उद्देश तागेल भक्तांगेलोट मेळूक तागेल भक्तांगेलोट कुशाल खेळूक तागेल भक्तांगेलोट गम्मत करूक तांकां खुशी दिवचक कितले म्हणल्यार
इतले की चंद चंद कहाणी पुरास जसं कडे आता सांगू जाय ना कोण असताय चोरलेलं असं जगन्नाथानं एक पटमा लोट ಸೇರುವನು कोण स्टोर వచ్చావే मी म्हणून सांगून ताका शिरकोन घालल कहाणी तायस त्यास कडा मी सांगल्यार मस्त वेळस हंगा शबरीक तीन कान दवरलेल कितले की कान दीस कान दवरल ते बोर तीन बेशील कडन खावचे जाय ना तका तिक ಕೂಶಿ ಪಾವಕ ಜಲರಿ ತಾಣೆ ದೇವ್ ನೀವ್ನು ಚಂಪುನು ತಿಗೆಲ ಆಶ್ರಮ ವಚ್ಚುನು ತಿಗೆಲ ಹತ್ತಾತುಕುನ್ ಕಾಣು ತಿಗೆಲ ಉಷ್ಟಿಗೆಲ್ಲ देखून ती ಕೂಶಿ पाव इल्ले देखून असर सकड मुख्य उद्देश तगला अवताराचे भक्ताले प्रेमास्पदाक स्पंदन करचे उद्देश तांक ಕೂಶಿ करचे उद्देश नाजलरी तक बेशील कडन कितले राक्षसक जीश मरियत म्हणताना मुखार सुनती सांगता जलरी कृष्णा तू म्हाका मस्त कष्टातून रक्षण केला विषातून मिगेल चेडमा विष दिन जीश मारू पळयला अग्नि लाक्षाग्रहाक अग्नि दिवन आमका नाश करू सकडान केलो जणांन पळयला कौरवान मागीर सभेन तू हे करू पळयला मागीर वनवास वतान थंय आमका जीश मारू पळयला असल सकड कडेन तू मस्त आमका कितले कितले कष्ट येयला ते सकड आमका तू रक्षण करू येयला द्रौपदीला वस्त्रापहरण वयर आयला ते देखून हांव एक मना करून घेतला कसं म्हणल्यार आमका कष्ट घेताना तू आमगे लागी येवन पावला ते देखून म्हाका कष्ट म्हणल्यार तुगेले दर्शन मेळटा म्हणल्यार एक मना गेला तू आमका सदय कष्ट दी म्हाका दवा कितले कष्ट दी कितले म्हणल्यार विपदः म्हण सांगता प्लुरल सांगते कष्ट वयर कष्ट सेट ऑफ कष्ट ती इति म्हणल्यार कष्ट येईल कुडले तू येता तुगेलो ओटू ते पॅराफर्नलिया तुगेले संत पुरा तुगेलो ओट्ट येता आनी तुका पळयलेलो कुडले भवसागरातून आमका पार जावयेत म्हूण ते सांगता इथे म्हणल्यार हांगा आमी एक मना करून घेवका कसं म्हळ्यार आमी एक ताप की एक सान रोग येयल्यार भितल जण तसले ताप रोग सकड आयला आमगे भित्ताना त्या कुंतीक कितले दृढ विश्वास असो पुरो कृष्णा लागी दुःख ना म्हणले दुःख दी ना म्हणले कितले दृढ विश्वास असो पूर तिका ते देखून ती गोत्तस कृष्णाला दुःख ना म्हणून हे देखून ती दुःख निमगयतस तिका तितले विश्वास कृष्णा वयरी तितले प्रीती ते आमी पळोवका आनी कसं म्हणल्यार ती सांगता मुखार सुनू जन्म ऐश्वर्य श्री श्रुत म्हणल्यार विद्ये चंदाई चांग कुलांत जनन मागीर ऐश्वर्य दुड्डू असं सकड असले प्रभुपादान सांगला परपरटांतू अहंकार ये सकड यथेष्ट अशील जनाक दावाले नाम मनस्पूर्वक होल हार्टेडली अपोच साथिना म्हणला जाल्यार हे चारी आमी पळोवंक घेवका कसं म्हळ्यार हे चारी काय उणी नाशिले कुंतीक पुराय आशिल तिका जाल्यार ती कृष्णाक साक्षात देव म्हणून इतली प्रीती करतशील म्हळ्यार तीन आपयलेले सकट पळयल्यार मुखारच्या श्लोकांतू अकिंचन गोचरम अकिंचन वित्ताय आत्मा रामा कैवल्यपतये समम चरंतम म्हणून सांगून ती मुखार सुनू ते एक बाललीला एक वर्णन करतस कशी भय्य साक्षात भय्य कृष्णा पळयल्यार भित्त की ते कृष्ण अम्माले बड्डी पळोवन ताका बांदून घालताना लोणया गुडफुल बेत्तयले म्हळ्यार कितें तिका कोप येवन तीन बांदून घालताना तिगेल बड्डी पळोवन भिवन रडताना तागेल दोळे तुकून उद्दा येवन काज्जल पुरा तागेल गाल्लाक लागतकय हे पळोवन म्हाका विमोह येती म्हाका भ्रमेंत पडली हांव मोह जाल्ले हांव भ्रमेंत पडली तू साक्षात भगवंत की तुगेल कसं हे नाटक तुगेल अम्माले दूर म्हणून ती सांगतस तशी ती मुखार सुन ती विंगड विंगड जणान कशी मना करून घेतला तागेल अवतारा विषयी केलो जणान रायांक पुरा कीर्ती हाडोचे वृष्णी वंशाचे यदु वंशाचे नाजाल्यार केलो जणान देवकीक आनी वसुदेवान प्रार्थना करून तो आयलो
ना केलव जणान हुईंक भार चढ जाता ते देवोच्या इल्तो म्हण सकड लेखला म्हण ते वेती सांगता मागीर तिणे एक सांगचे एक श्लोक भारी प्रमुख जावन आशिल्ले ते आमी आमगे जीवनांतू थंय सकड आमी शास्त्रांत पळयला ते सकड एक ताजे एक जिस्ट एसेन्स म्हण येता एक भक्तीचे कसं म्हणलेले श्रीणवंती गायंती आम्ही ऐकू का ऐकूची इम्पॉर्टन्स आम्ही ऐकला आम्ही क्लासांत गायंती आम्ही नाम जप करका त्यांना मात्र आम्ही तगल पदांबुजम तगल ते चरणा कमला पावनु ये भव रोगा तुकुन बाहेर येवचे भवचक्र जनन मरण चक्र तुकुन आम्ही बाहेर पडचे कशी म्हणून आम्ही मना करून घेतला मागिरी मुखार सुनू ती मागून घेवची कशेले म्हणून आम्ही हांगा शिकले ती 41 42 43 श्लोकांतू मेगेले ये स्नेह पाश मै पासू तू चिंदी तू भेटी कृष्णा आणि मेगेले बुद्धी सिंगल पॉइंटेड इंटेलिजन्स करी म्हाका व्यवसायात्मिक बुद्धी दी यत्न पळयलेरी मेगेले बुद्धी तुगेल चरणार विंदारी रपो म्हणून तिने संगीलस हे देखून ये आम्ही कसं मना करून घेवका म्हणल्यार हांगा कडेर जावन हांव सांगची कसं म्हणल्यार प्रभुपादान आमकां सुमार सिद्धांत पुरा घाला आणि हे भागवत भारी सुलभ करून सिंपल इंग्लिशारी चंद करून भागवत सेट इतले रात दीस त्यांनी नीद खेळून हांगा बरयलेलस ते आम्ही वाचू का आणि कसं म्हणल्यार आम्ही प्रभुपादान आजीक ते कष्ट पावनी म्हण जाल्यार आमकां हे मेळनाशिल्ले प्रल्हादाने सांगला कसं म्हणल्यार कितले की राज मुनी मागीर ऋषी मुनी पुरा आसती तांकां कोत्तस तुगेल पादांबुजाले उडगास काडल्यार आमी तुगेल लोक आपाव येता म्हणून जाल्यार त्यांनी कोणालेय वैरी आश्रय घेन श्रीदा हिमालयांतनी अरण्य वचून त्यांनी तपस करतांती जाल्यार म्हाका तशी करूंक दवा म्हण प्रल्हाद म्हाका तस मेगेल ओटो कितले की मूर्ख अज्ञानी पुरा आस तांकांय आपूण व्हरची तशी म्हाका सहाय कर दवा म्हणून प्रल्हादान मागून घेतिले वरी ते प्रभुपादार चल्लेले आस ते देखून आम्ही कसं करता म्हणल्यार आमगेले जावचितले यतान शक्ती इतले सान्न चेरडू की लागी गरले की कोणेय पुणे असले री आम्ही तांकां आमगेले जल्लीतले महामंत्र शिकूक आम्ही तांकां सहाय करता आणि आमगेले काशी मठा स्वाम्यान पुढे सांगिलस आम्ही एक चांग संस्कार जावन आशिल्ले एक मठांत GSB एक संस्थापनांत अटॅच्ड जावन ते तसले एक मठांत हे जावन GSB एक समाजांत आम्ही जन्म घेतिलस आमगेले स्वाम्यान सांगिलस आमगेला आहार विचार पुरा आम्ही लायक चंदायर शुद्धारी करून घेवका म्हणून जाल्यार ताणें घडये घडये सांगिल ना हांव आयकला तांगेले एदूर बसून तांगे प्रवचनांतू आनी सांगिल आम्ही कसले सांगून तुम्ही ऐकनी म्हण जाल्यार ते दोष आमकां येता म्हूण सांगला तांणी ते देखून तांणी सांगिल आमी ऐकून आम्ही 4 जाणां सांगून दिवक आमगेलो समाज आयज दिसाक आहारा विशयांतू भारी मागशी म्हणल्यार एक उत्सव की कसले तेर की कसले जाल्यार समाराधन करचे भायर येवन नाका जाल्यार चांबरो करी ते हे लसूण पियाव हॉटला खावचे आनी तूं जाल्ले आमगेले एक 5 दीस 13 वेळार की खंयचे एक उत्सवा दीस की खंय एक तीर्थाटन गेल्यार की आमकां तोंड बंद कळना आमी हे सगळं आमी आमकां गोत्तशिल्ले जणाक पुरा आमगेले गोत्तशिल्ले पुरा ती एकल्या काही सांगून दिवन आमगेले जन्म सार्थक करता आमगेल गुर्त आशिल्ले आमगेल संबंध की आमगेले स्नेहित की कोणेय जेवते आमी सांगूक बेजार करूनच तांकांय आमगेले हे मार्ग हाणू आमी हाली सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय सुखदींद्र स्वामी गुरु महाराज की जय गुरु महाराज की जय म्हूण सांगले पावना आमी तांकां एक तांगेल वयर मोग दाखोवन आमी आमगेल समाज उद्धार करता आयज दिसा कोंकणीचे कार्यक्रम जायना म्हण जाल्यार आमकां कितले मिस जाता आशिल्ले आमगेल प्युरिफिकेशनाक भारी आमी आभार जावन आसा ते मुरलीधर चरण प्रभुले आनी मधुपती प्रभू लगी
लायक कार्यक्रम कोंकणी दवरले लायक जाल्ले पुरा भाषेन तुयस कोंकणी मात्र चिके मागशी पडल्यात आम्ही एकडे एकडे मस्त सत्संग करून आम्ही चांग एक एडवान्समेंट आम्ही दाखो का म्हणून हांव सांगू न्हू आयचे हे कसले कुंती स्तुती आणि आमगेल भागवत समाप्त म्हण ना टेम्पररीली रापो येता म्हण येता हरे कृष्णा हांव कसले चुकी सांगला म्हण जाल्यार रे अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे